ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग मैं अभिषेक। अब सुनव आज के प्रमुख समाचार। मुख्यमंत्री ह प्रदेश के जनजातीय क्षेत्र म जर्जर छात्रावास, आश्रम अउ स्कूल के भवन के मरम्मत के काम प्राथमिकता ले कराए के निर्देश दिन। प्रदेश म परिवहन विभाग कोति ले दे जावत सुविधा तुंहर सरकार तुंहर द्वार के तहत अब लोगन ह घर बइठे बिना भौतिक सत्यापन के आरटीओ कार्यालय से हाइपोथिकेशन टर्मिनेशन संबंधी सेवा ले सकथे। अउ मौसम विभाग ह अवइया 24 घंटा के दउरान प्रदेश के आने-आने जगह म गरज चमक के संग भारी बरसा अउ गाज गिरे के चेतावनी दे हे। अब समाचार विस्तार से। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह प्रदेश के जनजातीय क्षेत्र म जर्जर छात्रावास, आश्रम अउ स्कूल के भवन के मरम्मत के काम प्राथमिकता ले कराए के निर्देश दिन हे। श्री बघेल ह आज रईपुर म आयोजित छत्तीसगढ़ जनजातीय सलाहकार परिषद के बइठका म किहीन कि कोरोना संक्रमण के कारण पाछू 2 साल बाद स्कूल, छात्रावास अउ आश्रम खुले हे। जिहां-जिहां मरम्मत के जरूरत हे, उहां तत्परता ले काम करे जाए। मुख्यमंत्री ह स्वामी आत्मानंद अंग्रेजी माध्यम स्कूल म पढ़इया लइका मन बर छात्रावास बनाए अउ दर्ज संख्या के आधार म शिक्षक मन के युक्तियुक्तकरण करे के निर्देश घलो दिन। बइठका म ओमन ह जनजातीय क्षेत्र म टीआरआई के शिविर म जाति प्रमाण पत्र जारी करे म आवत समस्या के अध्ययन कर एखर संबंध म प्रस्ताव केंद्र सरकार ल भेजे बर किहीन। प्रदेश म परिवहन विभाग कोति ले दे जावत सुविधा तुंहर सरकार तुंहर द्वार के तहत अब जम्मो सेवा मन ल फेसलेस कर दे गे हे। एखर ले अब लोगन ह घर बइठे बिना भौतिक सत्यापन के आरटीओ कार्यालय से संबंधित सेवा ले सकथे। बैंक अउ कर्जा देवइया संस्था मन ल आधार कार्ड ले जुड़े मोबाइल नंबर म आए ओटीपी के माध्यम ले सबो दस्तावेज अउ एनओसी ल डिजिटल रूप ले जमा करना होही, जेकर ले भौतिक सत्यापन अउ दस्तखत के जरूरत नइ पड़े। कृषि अउ पशुधन विकास मंत्री रविंद्र चौबे ह विभागीय अधिकारी मन ल प्रदेश के सब्बो गौठान म गाय गरू के हरा चारा के व्यवस्था करे बर चारागाह विकास के काम जरूरी रूप ले कराए के निर्देश दिन हे। श्री चौबे ह मंत्रालय म राखे गए बइठका म सुराजी गांव योजना समीक्षा के दउरान किहीन कि चालू खरीफ सीजन म गौठान म चारागाह विकास बर नेपियन घास समेत हरा चारा के बोआई करे जाए। उहें, श्री चौबे ह नवा रायपुर के शिवनाथ भवन म आयोजित बइठका म जल संसाधन विभाग के कामकाज के समीक्षा के दउरान किहीन कि राज्य म सिंचाई अउ पीए के पानी के व्यवस्था करना जल संसाधन विभाग के जिम्मेदारी हे। केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर म श्री अमरनाथ जी पवित्र गुफा के तीर म बादल फटे के बाद तलाशी अउ बचाव अभियान म जम्मू कश्मीर पुलिस, एनडीआरएफ, आईटीबीपी अउ अन्य सैन्य बल जुटे हवय। काली संझा बादल फटे ले मारे गए मनखे मन के संख्या बाढ़ के 15 हो गे हे। एती, छत्तीसगढ़ शासन कोति ले घलो अमरनाथ हादसा म फंसे राज्य के तीर्थयात्री मन के मदद बर हेल्पलाइन नंबर जारी करे गे हे। एमा नई दिल्ली के छत्तीसगढ़ सदन के रेसिडेंट कमिश्नर गणेश मिश्रा के मोबाइल नंबर 9997060999 अउ छत्तीसगढ़ सदन के हेल्पलाइन नंबर 01146156000 हवय। आपदा म फंसे तीर्थयात्री या उखर परिजन मन ह ए नंबर मन म संपर्क करके सूचना दे सकथे। प्रदेश के वन क्षेत्र म शहद उत्पादन के बढ़िया संभावना ल देखत हुए परंपरागत रूप से शहद इकट्ठा करइया संग्राहक मन ल आधुनिक वैज्ञानिक तरीका ले शहद संग्रहण के प्रशिक्षण दे के काम शुरू कर दे गे हे। पहिली चरण म प्रदेश के 11 जिला यूनियन ल चुने गे हे। एमा नारायणपुर, पूर्व भानुप्रतापपुर, पश्चिम भानुप्रतापपुर, धमतरी, गरियाबंद, कवर्धा, जगदलपुर, बिलासपुर, धरमजयगढ़, कटघोरा अउ मरवाही शामिल हे। एमा ले अभी पांच जिला यूनियन के 323 शहद संग्राहक मन ल प्रशिक्षण दे जावत हे। एखर तहत अवइया समय म पूरा प्रदेश के 1000 शहद संग्राहक मन ल वैज्ञानिक तरीका ले संग्रहण के प्रशिक्षण दे जाही। कबीरधाम जिला म साला संगवारी के रूप म चयनित बैगा जनजाति के 111 युवा मन ल कलेक्टर कार्यालय म आयोजित कार्यक्रम म प्रमाण पत्र बांटे गीस। ए मउका म वन मंत्री मोहम्मद अकबर ह किहीन कि राज्य सरकार कोति ले विशेष पिछड़ी जनजाति मन के पढ़े लिखे युवा मन ल चतुर्थ अउ तृतीय श्रेणी के पद म सरकारी नौकरी म भर्ती के निर्णय ले गे हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बढ़बो बाचे समाचार कोति। सुनइया मन ल बता दन कि प्रादेशिक समाचार एकांश डहर ले समसामयिक विषय ऊपर आधारित साप्ताहिक कार्यक्रम बातों बातों में म ए बखत कृषि के क्षेत्र म नवाचार करइया जांजगीर चांपा जिला के किसान रामाधार देवांगन अउ दीनदयाल यादव ले करे गए गोठ बात के प्रसारण होही। एखर प्रसारण आकाशवाणी के रायपुर केंद्र डहर ले काली बिहनिया 9 बज के 30 मिनट म करे जाही। एला छत्तीसगढ़ के जम्मो आकाशवाणी केंद्र एके संग रिले करही। सुनइया मन ल बता दन कि आकाशवाणी रायपुर डहर ले काली संझा 6 बज के 30 मिनट म जिले की चिट्ठी कार्यक्रम के प्रसारण करे जाही। ए कार्यक्रम आकाशवाणी के रायपुर केंद्र डहर ले प्रसारित होही, जेला जम्मो केंद्र मन ह एके संग रिले करही। ए बखत के अंक म रायपुर जिला के गतिविधि मन के बारे म जानकारी दे जाही। जांजगीर चांपा जिला म होय दुष्कर्म के घटना के विरोध म भारतीय जनता पार्टी डहर ले 14 जुलाई के राजभवन म राज्यपाल ल ज्ञापन सौंपे जाही। एखर पहिली भाजपा के पदाधिकारी अउ कार्यकर्ता मन ह एकात्म परिसर ले राजभवन तक पैदल मार्च करही। भाजपा महिला मोर्चा के राष्ट्रीय महासचिव दीप्ति रावत भारद्वाज ह प्रदेश के कांग्रेस सरकार के ऊपर आरोप लगाए हे कि इंखर सरकार म माईलोगिन मन ह सुरक्षित नइ हे। नेता प्रतिपक्ष धरमलाल कौशिक ह कोरबा के कुसमुंडा एसईसीएल कॉलोनी म एक झिन माईलोगिन अउ उंकर बेटी के हत्या म दुख जतात हुए कहिस कि पूरा प्रदेश म कानून व्यवस्था ह चरमरा गे हे। ओमन किहिन कि छत्तीसगढ़ म लूट, हत्या, बलात्कार, अपहरण, मानव तस्करी के घटना आए दिन होवत हे अउ राज्य सरकार ह एला रोके म असफल हे। श्री कौशिक ह मुख्यमंत्री अउ गृहमंत्री ले प्रदेश म कानून व्यवस्था के समीक्षा करके जनता के सुरक्षा बर ठोस कदम उठाए के मांग करे हे। ओडिशा म विश्व प्रसिद्ध बाहुड़ा या वापसी रथ यात्रा ह आज पवित्र शहर पुरी म आयोजित करे जावत हे। गुंडीचा मंदिर म थोरकिन दिन बिताए के बाद भगवान जगन्नाथ, उंकर बड़का भाई बलभद्र अउ बहिनी सुभद्रा के विग्रह ह पुरी के जगन्नाथ मंदिर म वापस लौटथे। भगवान जगन्नाथ, बलभद्र अउ सुभद्रा के तीनों रथ तैयार हे अउ भारी संख्या म श्रद्धालु मन तीनों रथ म अपन इष्ट देवता मन ला वापस लाए के अगोरा म हे। एती छत्तीसगढ़ म घलो राजधानी रायपुर सहित आने-आने जगह म बहुड़ा यात्रा चलत हे। अउ अब पेश हे मौसम के हाल। मौसम विभाग ह अवइया 24 घंटा के दौरान प्रदेश के आने-आने जगह म गरज चमक के संग भारी बरसा अउ गाज गिरे के चेतावनी दे हे। बीजापुर, बस्तर, दंतेवाड़ा, सुकमा अउ नारायणपुर जिला के एक दू जगह म गरज चमक के संग जोरदरहा बरसा हो सकथे। इही बीच राजधानी रायपुर समेत आने-आने जगह म आज बिहनिया ले रुक-रुक के बारिश होवत हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। मुख्यमंत्री ह प्रदेश के जनजातीय क्षेत्र म जर्जर छात्रावास, आश्रम अउ स्कूल के भवन के मरम्मत म प्राथमिकता ले काम करे के निर्देश दिन। प्रदेश म परिवहन विभाग कोति ले दे जावत सुविधा तुंहर सरकार तुंहर द्वार के तहत अब लोगन ह घर बइठे बिना भौतिक सत्यापन के आरटीओ कार्यालय से हाइपोथिकेशन टर्मिनेशन संबंधी सेवा ले सकथे। अउ मौसम विभाग ह अवइया 24 घंटा के दौरान प्रदेश के आने-आने जगह म गरज चमक के संग भारी बरसा अउ गाज गिरे के चेतावनी दीस हे। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे।